गोंयच्यान कर्नाटकान वचपी प्रवाशी बशीचेर धाड घालून पणजे पुलिशेन वेगवेगळ्या ब्रँडाच्यो 97 सोऱ्याच्यो बाटल्यो जप्त केल्यो। बाजारात ह्या सोऱ्याच्या बाटल्यांचो मोल 35,000 रुपया आसा। पुलिशेन सोऱ्याच्या बाटल्या सयत बसूय ताब्यात घेतल्या। ह्या प्रकरणात 2 जाणांक ताब्यात घेतला। घडणुकेचो पंचनामो करून सोऱ्याच्यो बाटल्यो अबकारी खात्याच्या ताब्यात दिल्यात। पणजे पुलीस निरीक्षक निखिल पालेकराच्या नेतृत्वाखाला बायल पुलीस निरीक्षक सपना गावस, हेड कॉन्स्टेबल नितीन गावकर, पुलीस कॉन्स्टेबल साईश उसकयकार, सदानंद मळीक, एमरिया गुरैया, आदित्य मार्दोळकर आणि रामा घाडी हांच्या पंगडान ही कारवाय केल्या। Today I received information that a bus bearing registration number KA 51 AG 1257 is transporting illegal liquor to Karnataka. Accordingly, upon receipt of information, along with my team, I proceeded to Panji bus stand, wherein I found a bus, SRS passenger bus, which was stationed in front of Ritz Classic, Panji Pato. So a search was conducted, wherein I found 97 bottles of different brands of liquor worth rupees 35,000.